राम राम सा। आज आपने बहुत बढ़िया ज्ञान री बात सुणाऊं। तो एक भोळिया री एन एक ब्राह्मण देवता री। तो किकर तो बो भोळियो पाछो ब्राह्मण देवता कने गुरुजी कनूं ज्ञान लेवे, किकर पाछो बो भी ज्ञान देवे। तो आ बहुत बढ़िया ज्ञान री बात है, हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, आधी अधूरी छोड़जो मती, लास्ट में सारांश मिलेला। तो बू एक छोटी नगर हो, तो बुठे काई है कि नगर रे बारले पाड़े एक भोळियो ढाणी। ढाणी। भोळिया री ढाणी, तो बो भोळियो तो आपरे लड़िया बकरी ज चरावे। चरावे। अच्छा। तो बिने नी तो कोई मानखा ऊं लेणो देणो। कोई लेणो देणो नहीं। नहीं कोई बार घरां ऊं लेणो देणो। कोनी सा। बो तो निंगे राखे आपरे लड़िया बकरिया री। बकरिया री। दिन उगे। हाँ सा। एन बो तो चरावण जातो। रेवे। दिन बदे। हाँ। पाछो लड़िया बकरिया लियावे। लियावे। चुंगाई देवे, दुई लेवे, पाछी बांध आप हुई जावे। रोटी टुकड़ो जीम, हाँ, एन हु जावे। हाँ सा। तो बू बिने गांव रा काई केवे? हाँ। के रे भला भगवान, ओ भोळियो जा, ओ भोळियो एवड़ लेन। हाँ, हमेशा केवे। हमेशा केवे। हाँ सा। के भोळियो तो दिन उगे। हाँ, जातो रे। एन एवड़ लेन भी रे। जावे। तो इन मानखा ऊं की लेणो देणो ही कोनी। कोनी लेणो सा। तो हम यूं नी होचे रे भला भगवान, तो ओ लई भोळो है। है। एन आपरे एवड़ झेलड़ो। हाँ। एन जावे तो भाई भोळा ने क्यों भोळो केवो। केवां। हाँ सा। पण वो एक दो अलुपता थाने ठा ईज हेवी है। हाँ, हेवे। निकले एन रोजीना के ओ भोळियो एवड़ लेन जावे, हाँ। ओ भोळियो एवड़ लेन जावे। जावे। हाँ सा। तब वो बिन भोळिया ने री आवे। आवे। भोळिया ने री आवे रे भला भगवान, मैं तो भोळो हूँ कोनी। हाँ, हूँ कोनी। मैं तो मारे एवड़ूं काम राखूं। राखूं। एन मैं मारे एवड़ चराई लूं, पाछो लियूं। लियूं। एन मैं मारे बांध लूं, रोट टुकड़ा जीम लूं, हुई। जाऊं। तो मारे काई लेणो देणो हतई करनो। कोई है नहीं सा। तो वो बिने दूजोड़ो तो ज्ञान घर रो की हो कोनी। कोनी हो। ना हो कोई बाग में किन कन जान बेवतो नी, हाँ, हाँ। ना किन कन हतई करतो। कोनी करतो। वो तो आपरे खाली लड़िया बकरी ज चरावतो। चरावतो। हाँ सा। तो एक दिन वो हेणा हमजणा कासा ही बैठा मिनख। बैठा। बूढ़ा बडेरा। हाँ। तो बे बैठा गवाड़ रे माई। माई। तो बिन भोळिया ने बू री आयगी। आयगी। के आपां नी रां। हाँ सा। आपां तो आपां घर रो काम करां। करां। ए नी रां, रोजीना के ओ भोळियो ले जावे एवड़, भोळियो ले जावे एवड़। एवड़, हाँ सा। तो जान कियो वाने हंगां ने बूढ़ा बडेरा ने। हाँ। कियो के मैं रोजीना मारो एवड़ लेन उचेरूं। उचेरूं। एने सब मानखा रे काई लेणो देणो। देणो। तो मने रोजीना भोळियो। भोळियो करे। रोजीना भोळियो भोळियो करे। हाँ सा। तो जण कियो बे काई कियो हेणा हमजणा लाई कियो के भाई इन नी टोपा ने मेल दां पाछो। हाँ। एन ओ घरे जातो रे ने आपरो एवड़ उचेर देई। आज ओ मोड़ो कर लियो एवड़ रो। हाँ सा। तो बे हेणा हमजणा बोलिया कियो रे बूढ़ा बडेरा, कियो रे भाई, हाँ। तू भोळो कोनी, दिखतो कोई भोळो थोड़ी है तू। कोनी। भाई बोले मानखो जणी ठा पड़ जाए के भोळो एक होशियार है। हाँ सा। तो के तू भोळो कोनी, तू यूं कर, हाँ। थारे गरु करुड़ो कोनी के। कोनी, नुगरो है। के है? हाँ। के थारे गरु करुड़ो कोनी। कोनी। जे तू गरु कर ले, हाँ सा। एन गरु ज्ञान ले ले, ले ले। तो थने भोळो कोई नी केवे। नी केवे। हाँ सा। तो वो भोळा रे मन में तो जचे ही है। जचे। बा दिमाग में जचगी, बिने माथा में सेट है। हाँ सा। भोळियो के भाई संत महात्मा आवे, आवे तो मैं गरु करूं। करूं। मैं गरु करूं। करूं, हदी करे। वो तो रोजीना कड़ी माथा में झेल। ले। तो वो लड़िया उचेर ले जावे। हाँ। लड़िया ने चरावे। हाँ सा। एन आडो आडो फिरे, एन कोई रे खेतां में बड़न दे कोनी, एन भड़क मन में करे रे के गरु करूं। करूं। कोई संत महात्मा आवे तो गरु करूं, मैं चेलो। हाँ सा, बणूं। बणूं। हाँ सा। तो वो यूं करता करता एक ब्राह्मण देवता आया। तो वो पुराने टाइम थाने ठा ईज है, निरावो लेवने आवता या घर घर। आवता। तो आपां धबो मुट्ठी धान घालता नी। घालता। ब्राह्मण देवता ने। हाँ सा। तो आ तो मारे देखणी री बात ही है वो। हाँ। तो घर घर फिरता ने बे फेरी लगावता। लेता है मुट्ठी। हाँ, हाँ सा। कोई मुट्ठी घालता, कोई प्यालो भरन घालता। घालता। तो बे निरावो लेवता फिरता घर घर। हाँ। तो बाणे बढ़िया खड़ियो हेंटो भरियो बिनूं धान नूं। हाँ सा। एक गांव फिर आया। हाँ। दूजे बिन भोळिया रे गांव में आय। तो भोळियो बू एवड़ उचरे। हाँ सा। एने बाने बिरामण देवता ने देखिया। देखिया। तिलक काढ़ भोळियो देखिया रे भला भगवान, ए संत महात्मा। आपां तो आने गरु करां के। करां सा। तो भोळियो आडो फिरियो बू माण बिरामण देवता रे। फिरियो सा। बिरामण देवता कने बाजरी हूँ भरेड़ो खड़ियो। हाँ। एन कियो रे काई केवे भाई थू एवड़ाळा? हाँ, बोल। के केवूं काई, थे मारे गरु बण जाओ। म्हारे गुरु करेड़ा कोनी। कोनी सा। तो थाने म्हारे गुरु बणनो इज पड़ी। के है? हाँ सा। तो वो बिरामण देवता मन में होचे रे भला भगवान, संत महात्मा तो दुनिया ही बणावे। हाँ। पण ओ कड़ी मने पकड़ ली के गुरु बणावो, तो की कोनी, आपां ही बिरामण देवता हां। हाँ सा। तो बणाई तो गुरु बण जावां। तो बाने लोभ लालच नी दीजे तो बे नटिया ही। बिरामण देवता नटे हो। हाँ सा। के भोळियो काई कियो? हाँ। के बिरामण नी, के संत महात्मा। हाँ। कियो काई? के थाने एक दूध पीवणे दे दूं बकरी। दे दूं। एन थाने म्हारे घर में रुपयो 2 रुपयो टका तो बे दे देऊं। तो बाने बिरामण देवता ने ठा कोनी के वो भोळो है। भोळो है। बाने लोभ बंध गयो। जणे कियो रे के भाई तने गुरु बणनो, अठे थोड़ी बणनो। हाँ। के जणा काई, थारे घरे हाल। हाल। एन गाय रो गोबर ला, ला। धरती माता ने अछोती कर, एन चोखो पौटरो नीपा चोखा कर दे। हाँ सा। माथे बाजोटियो ढाल दे, हाँ। पछे थने गुरु ज्ञान देऊं। देऊं के। हाँ सा। तो अठे रस्ता में थोड़ी कोई गुरु ज्ञान देईजे। कोनी देईजे। तो वो भोळियो तो बहुत भोळो लाई। हाँ सा। विणे मन में सेठ है। जी। तेन बे बिरामण देवता देख के रे आज तो आपणे बढ़िया फेरी हैगी। हाँ, दशा आई। आपां री दशा घरे बैठा आई। जी। इतो तो धान आपां रे खड़िया रे मांय। हाँ सा। एन आपां एक गांव दूजो गांव आवता ही 5-4 किला धान है जाई। हेगो। हाँ सा। एन हमें आपां ने बकरी दे दी दूध पीवणे। हाँ। टाबर होरा है जी। है जी। एन रुपयो 2 रुपयो दे दी तो आपणे खायोड़ा ही कोनी खूटे। कोनी खूटे सा। तो रुपया 2 रुपया री कित्ती बेलू हुई पेला। थाने ठा ईज है। हाँ सा, मण आवतो धान। जण बे तो राजी है। तो कियो वो भोळियो काई कियो? हाँ। बाने ठा कोनी बिरामण देवता ने के भोळो है। हाँ। भोळियो कियो, मैं म्हारे एवड़ ने हेटो बाण आऊं। आऊं। थे म्हारे घर आगे जाता के कठे काई है, के बा म्हारी ढाणी उठे जान बैठ। जाओ। तो म्हारे एवड़ बाणते ही मैं दौड़ो दौड़ो जाऊं के। हाँ सा। तो बिने भोळिया ने लिगन लागोड़ी तो 22 लागोड़ी। लागोड़ी। के रे भला भगवान, कणा एवड़ हेटो बेवे, कणा छाने छुरके दौड़ उठे जाऊं गुरुजी कने। जाऊं। एन मैं गुरु रा शब्द लेऊं, कणा जाऊं। जाऊं। कोड लागो तो बईज। लागो। तो आपां ने गांव रा भोळियो केवणो छोड़ दे। नित रोज भोळियो भोळियो करे के। हाँ। के बू हमें बे तो आपरे एवड़ बैठो हेटो। हेटो। गुरु देवता ने बाने कियो तो गुरु समझ लिया मन में। हाँ, समझ लिया। बिरामण देवता, पण वो तो के गुरु देवता हमें कणा जावे घर आगे ने कणा दौड़ूं लारे। लारे। तो बो एवड़ बैठो ना नौ पेरी री गेडी। हाँ। ले हाथ में न बीर यो एवड़ बेवतो ही नाटो घर रे हामी। घरे जावे न धके देखे न बे बिरामण देवता बैठा। बैठा बिराजिया। बिराजिया। हाँ सा। भोळियो जाणियो रे गुरुजी तो आय। तो हटके गुरुजी, हाँ। थे रोजीना के मोड़ो मती करो, हाँ सा। म्हारो एवड़ उठ गो, हाँ। कोई रे खेत में बड़ गो, हाँ सा। जणा थाने न म्हारे दोनां रे गुरु चेला ने भगाई दे। एन आपां ने मारी दोरा घणा। मारी सा। हटके मने परबचन दे दो। अरे गेला, यूं किकर परबचन देऊं? हाँ। के जणा, भळे काई करो? हाँ। के भळे काई, गाय रो गोबर ला। लाओ। नी, 8 फुट रो चौको लगा। हाँ, अछूतो कर आंगणो। आंगणो अछूतो कर धरती माता ने। हाँ सा। धरती माता ने अछूती कर दे, तो बाजोटियो ढाल फुट रो। हाँ। एन पछे थने मैं गुरु ज्ञान देऊं। हमें गुरु बाने बिरामण देवता ने जको लोभ लादोड़े रे भला भगवान, रुपयो 2 रुपयो दे दे। दे दे। बकरी दूध पीवण दे दे। हाँ सा। आपां भली वचन परवचन जाणो और भली मती जाणो। गुरु ज्ञान नी जाणां तो कीं लेणो देणो कोनी। आपां रे तो आज आय। गई दशा। दशा घरे आई। हाँ सा। तो बो दौड़्यो दौड़्यो गयो, बिने काई ठा के भाई मुंड भेळे के नी भेळे। हाँ। वो तो भर कुंडो, गायां ऊभी बारले पेड़े। ओहो। गोबर ला, वाह। एने बो तो नीप तो जाणे कोनी। कोनी जाणे। पोटो नाख नीचो, यूं ठोक्यो लेर को। ओहो। भोळियो। अच्छा। ओ लांबो लीरो लगाय दियो। बिरामण देवता होच्यो रे, भला भगवान, कोई मुंड भेळियो न कोई बात। बात, खाली पोटो, गोबर। खाली गोबर। केड़ो लांबो लेर को खांच्यो। खांच्यो। के होबर बुगे, एन बूढ़ो बडेरो जावे न माथे ऊंधा हाणे न मरेड़ा ने, हाँ, ज्यूं करियो। ऊंधो हिरा तो ज्यूं कर रे। दियो। एड़ो काई पोचो लगायो के? लगायो। यूं काई चोखा पोता कुण देता? हाँ सा। तो बिने केवूं, तो ओ के मोड़ो है जी। है जी। हटके केवां हाँ कोनी, न केड़ो के लगायो के, ओहो, देख थू केड़ो नीपियो भोळियो। हाँ सा। एन कोई बारू आई तो के कोई आण घर में कोई पिताजी गी परा काई। गी परा काई। जो कोई एड़ो कीकर नीपियो। हाँ सा। तो बू हमें बे तो आपरे कोड लागोड़ो बिने तो भोळिया ने तो। हाँ। कणा परबचन देवे न कणा मने गुरुजी आपरो चेलो बणावे। बणावे। हाँ सा। के कियो, हमें बाजोटो ला। ला। बाजोटो लेन आयगो, ढाल दियो। हाँ। एक पीढ़ो लियो गुरुजी रे। लियो बैठने। के गुरुजी अठे थे बैठ जाओ ने इन माथे मैं बैठ जाऊं। तो हम गुरुजी तो बू जाणे ही कोनी की। हाँ, बिरामण देवता बे तो। हाँ। के बू बिन चेला रो कियो के मने चेलो मुंडो, के जब थने गुरु ज्ञान देऊं। देऊं पहले। सबने मारो कहणो कयोड़ो करजे। हाँ। कियो हो। हाँ। के भाई थू देख आपां चेलो मुंडा नी। हाँ। जण गुरु केवे ज्यूं करणो पड़े। तो हाँ भाई थे केवो ज्यूं करूं के। करूं। कहणो लोपजो मती। हाँ। के नी लोपूं। कोनी लोपूं। के बू बिनो कान पकड़ चेला रो। हाँ। एन बिरामण देवता करिया कन्या मन्या कुर। कुर। एन मैं, थू मारो चेलो ने मैं थारो गुरु। गुरु। अच्छा। के बू, बो काई होचियो मन में चेलो। हाँ, हो। ए भला भगवान, आपां ने शब्द दे दिया। दे दिया। गुरुजी कियो के भाई थे कहणो लोपजो मती। अच्छा। पण मैं कहणो कीकर लोपूं। बोई पकड़ कान गुरुजी रो। अच्छा। एन बोई कान में यूं पटक, जोर पकड़ियो कान बू। ओहो। जमी माथे बिरामण देवता ने पटक के मुंडो टेकायो। नीचो टेक न करियो, कान्या मान्या कुर, मैं थारो चेलो, थे मारा गुरु। गुरु, वाह। है ना, बू बाने बिरामण देवता ने री आई, अरे भला भगवान, दे करिए के? मने देवे हामी, हाँ सा। हामी हो तो ज्ञान देवे मने के। देवे सा। तो बू बिरामण देवता री आय। जी। बिरामण देवता ले थप्पड़ ने एक ठोकी। ठोकी, रातो लाल करियो गालड़ो। रातो लाल गालड़ो कर अच्छा। दियो न बू बिने चेला ने मन में आई रियाद। आई। गळो वो गालड़ो पंपोळियो। हाँ, पंपोळियो सा। बा शब्द रियाद आई। के रे गुरुजी कियो नी के मैं थू केऊं ज्यूं करजे। करजे। तो बो पाछो हाथ रगड़, हाँ। एक ठोकी गुरु रे पाछी। अच्छा, बामण ने। इने बामण ने। हाँ, हाँ। तो जिते के बामण ने बू हाथ खून कानड़ा हाथा में आय। आएगा। अरे भला भगवान, ओ तो भोळो है के। भोळो है। इने शब्द देणा न कोई लेणा। लेणा। बो खड़ियो भरड़ो छोड़, ओहो। एने बिरामण देवता दौड़िया। दौड़ गया। दौड़िया ने मने याद आई रे, हाल ते चेला आपां कच्चा रे। पूरो ज्ञान नी दियो। कोनी दियो। गुरुजी रे पर केवड़ो है। हाँ। ए दौड़े जणा आपां ही दौड़ो। है ना, बू लारे बे चेलो जी दौड़ना हरू हुया। अच्छा। गुरुजी लारे देखे बे ब्राह्मण देवता ने, ओ हो हो, बो हवे तीन बरो तोड़ियो हवे ज्यूं। तोड़ियो हवे ज्यूं। आज तो आपां ने मार देई। धके तो ब्राह्मण देवता। अच्छा। ए लारे बे चेलो जी। चेलो जी। दौड़ड़ा जावे तो बू धके संत महात्मा बैठा धूणी तापे। हाँ। एने फूटरा बैठा धूणी तापे ने के जान बे ब्राह्मण देवता पगां पड़िया। तो बू संत महात्मा, संत महात्मा जी वे। हाँ, है सा। अब बाने ज्ञान ही नी तो बे केना वास्ते चेलो मुंडने गया। गया, गेला यो। तो बू बे पगां पड़िया, गुरुजी प्रणाम, हाँ, गुरुजी प्रणाम। प्रणाम। के चेलो जाणे मैं लारे रे। के बोई कियो गुरुजी प्रणाम, गुरुजी प्रणाम। हाँ, सा। के बे गुरुजी बोलिया, काई बात है भाई ब्राह्मण देवता? हाँ। के बात काई, इन मुरुख लारो छोड़ाई। देवो। के बू बोई बोलियो चेलो के अपां रे केवड़ो गुरु रो। हाँ सा। तो बो चेलो ही बोलियो के इन मुरुख मारी लारो छोड़ाई। देवो। के बे संत महात्मा बू अड़ने देख के, अड़ने देख के, आ काई बात है? आ काई बात है? ओ के मारो लारो छोड़ाऊं, ओ के मारो लारो छोड़ाऊं। हाँ सा। बात काई है? काई है? तो ब्राह्मण देवता मने मान बात बताओ। केवो? तो बू बा सब मान बात बताई बे ब्राह्मण देवता। बताई सा। तो ब्राह्मण देवता ने काई कियो बे संत महात्मा? हाँ। के भाई थू तो ब्राह्मण जात रो है। एन थू बकरी रे लोभ रे मायने, हाँ। 2 रुपया रे लोभ रे मायने केना वास्ते ने भाई ओ तो है भोळो। भोळो आदमी। भोळो आदमी तो थे केना वास्ते चेलो बणावने गया। हमें गी परा करगा तो भाई मैं गेले ही कर दी। हाँ सा। एन गुरु रो ज्ञान तो गुरु कने ही ज है। भाई संत महात्मा थामे तो ज्ञान है। है सा। जण भाई थे शब्द देवो। देवो। ए तो भाई गुरु ज्ञान लेवे पाछा, मार कन तो किस ज्ञान ही है कोनी। कोनी। मैं तो मारा काने मने कुर इज करिया। करिया। एन ओ तो मने पाछो कान पकड़न हामी हामी करनो हरू है। जण कियो भाई, थू कियो नी कहणो करजे, हाँ, तो ओ है भोळो। भोळो आदमी। जण इन माथा में सेट हैगी के भाई आपां ने गुरुजी कियो ज्यूं करनो है। करनो है। तो हमें तू मारे कान रे नजीक आव, हाँ। कान कन आव तू। हाँ। जो तन हने कहूँ। हाँ सा। ई ओ हुण ले थारो लारो छोड़े को। कोनी छोड़े। के बो ब्राह्मण देवता कान खने लगावे गुरुजी, हाँ। कियो के तू चार पाउंडा धके जाजे, जाजे। दो रस्ता फंटे। हाँ सा। तो तू यूं कहजे मैं इन रस्ते जाऊं के। जाऊं। एन बो भोळियो मने कहे ही नी के थे मने ज्ञान दो। हाँ। जण मैं मती ज्ञान दे। देऊं। बिने, हाँ, जण थारो लारो छूटेला गुरु देवता कियो। नी जण थारो लारो नी छूटेला के। ब्राह्मण देवता, हाँ, थाने मारे बिना नी छोड़ेला के। नी छोड़ेला। हमें बू, बे बूढ़ा नारा ब्राह्मण देवता धूजे, बकरियो धूजे ज्यूं, हाँ, धूजे। ए श्री भगवान, केड़ा करिया काम ने आपां ने केड़ो लोभ। भायो। एन बकरी रे कारण आपां तो मार ही खाई। हाँ सा। एन हमें लारो छोड़े कोई। कोनी छोड़े। पण संत महात्मा के कांड छोड़ दे, छोड़ ही दे। हाँ। तो बो काई कियो भोळियो के जण मने देवो ज्ञान। ओहो। थे आने ज्ञान दियो जण मने की केवो। केवो। के भाई थू ही आव मारे कने। हाँ। के वो कान रे कने कियो न के नी, के काई, के एक दो रस्ता फंटेला, धके जावोला, हाँ, दो रस्ता फंटेला। फंटेला। जको एक में थारा गुरुजी जातरी रस्ते, हाँ। एन थारा गुरुजी केला के भाई मैं तो इण रस्ते जाऊं। जाऊं। जण थू केजे मैं इण रस्ते जाऊं। जण थू पक्को चेलो मुंडीज। जाई। के वा तो की कोनी। हाँ सा। के बू बे कयो न के गुरुजी तो भी रे। वाह। संत बे कुण? हाँ, वो बिरामण देवता भी रिया। हाँ सा। बिरामण देवता भी रिया न के एकदम वो चेलो जी उठ्या लार लार। हाँ। के भाई मारा गुरुजी तो बे जा। जावे। के जण थू ही जा लार लार। थू ही जा। के वो बे डरे मन में बेता बेता, कुण, ब्राह्मण देवता। हाँ। के भाई कांड लारो छोड़ी नी छोड़ी। हाँ, नी छोड़ी। एन ओ तो भोळो है ना अपन मार। दे। डरे तो बे ही डरे। हाँ सा। ब्राह्मण देवता खाता खाता बे न के बो ई खातो खातो बे। देवे। ब्राह्मण देवता होळे पड़े न के बो ई होळे पड़ जा। देवे। तो बू दो रस्ता देख्या धके फंटियाड़ा न के बे गुरुजी बोलिया। हाँ। बिने तो भाई गुरु जाबे बणायोड़ा जको। हाँ, उन्हें गुरु हाच माच बहुत मन में गुरु ठहराया। करे। तो कियो के ब्राह्मण देवता के भाई मैं तो इण रस्ते जाऊं। चेला, मैं इण रस्ते जाऊं। अच्छा। तो कियो भाई गुरुजी मैं इण रस्ते जाऊं। तो भाई बे तो ब्राह्मण देवता तो उड़ने रस्तो झेल लियो। झेल लियो। बो आप रस्तो उड़ने पकड़ लियो। तो भाई ब्राह्मण देवता सीधा घरे नाठा, नेड़े नेड़े नी ठंबिया। नी ठंबिया। के रे भला भगवान, जे संत महात्मा नी हेता तो अपां री दड़ी बणाई देता। अपां री तो फुटबॉल बणाई देतो। हाँ। माने तो ठा नी के भाई वो भोळो है। कोनी। माने एड़ी काई ठा। कोनी। जण के बू अणु तो लोभ नी करनो। हाँ, हो, लोभ ने कोई थोब कोई। लोभ गळो कटावे। लोभ गळो कटावे। हाँ, सा। तो पाछो बिने पूछे थे कि भाई वो भोळो है कि नी है, इने घरे कोई है कि नी, आपां बीचे ही चीलो मंड ने बेगा। हाँ, सा, बकरी लोभ में। हाँ। 2 टका रे वास्ते। हाँ, सा। तो वो पाछो चेलो हगी लाई बण्योड़ो बो तो, मैं तो भोळो ज के। भोळो ज। वो आप रे लड़िया बकरे लेन पाछो चरवने जातो रेवे। रियो न बे ब्राह्मण देवता घरे। गया। घरे गया। हाँ, सा। एन संत महात्मा एड़ो ज्ञान दियो जण लारो छूट गयो। जे संत महात्मा नी देवता तो लारो बारो ब्राह्मण देवता रो बो छोड़तो। छोड़तो सा लारो। नी छोड़तो। हाँ, हाँ। तो बू मारी अठे बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने हकरो लागे तो लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा।